गा, आ तो, अक्ति हे कतिक गा। ए बेटा, आ तो, आ तो, आ तो, आ तो। आ तो, आ तो। का बाबू, काय गा? आज तो अक्ति हे गा। हाँ, त ए अक्ति का करथे गा? अक्ति में ना वो पेड़ पौधा म आमा हे, पीपर ऊपर सब पेड़ पौधा म ना, वो पानी वानी डारथे, अउ नहा खोर मतलब पानी मत डारबे, पहिली खेत जाबे। हाँ। खेत जाबे तो काम कुदारी करके आबे। तैं सियान हस गा, तैं जाबे, मोर से नइ बने। मोर ना मतलब छाती के ना रोवा लेसा गे हे, अउ किडनी मोर माथा के फेल हो गे तेखर बेटा। चल झूठा। कइसे गा? कइसे अपने अपन उखड़त रोवा हो, मोर ले बाबू, मैं कर लूहूँ गा, ले तैं आराम करबे। अउ ना तोर पेड़ पौधा ना पूरा ना पानी वानी डारबे। का का पेड़ में डारथे बाबू? ए दे पीपर ऊपर हे गा हमर, ए दे पारा आरा के, तेन पेड़ मोड़ में डार देबे, अउ थोड़ा चाउर डार देबे ना, चाउर, चाउर। हाँ, हाँ। हाँ, त हे ना, मस्त कर देबे बेटा काम ला। हाँ, हाँ, ले तैं जा आराम कर। माथा किडनी पिरात तेखर। हाँ, जान निपोर। अउ गा भैरा काका, समारू कहाँ हे गा? आय चाय बना। चाय नइ बना बेटा, अभी मैं चाय वाय नइ पियंव। समारू गा, तो चाय बना ले गा, तो समारू कहाँ हे? अच्छा, समारू हा, वो आप देख सोही। उठ रे, उठ, खेत डहर जाबो, बाबू कहे, आज अक्ति, आज अक्ति हे रे निपोर, चल, खेत डहर जाबो। अक्ति नइ जानस रे, पेड़ पौधा में पानी डालथे, अउ खेत ला कुदारी मारथे, चल। खेत आ दे। जात हँव गा बाबू गा। कहाँ जात हस? वो खेत को जाय कहा था मोला। अच्छा, जाओ, 5-10 कुदारी, ज्यादा मत मारबे, सात कुदारी। हाँ। ओनली सात या पाँच कुदारी मारबे। हाँ, हाँ। हाँ। खातू लेके जा ले। खातू तू लगथे ना, दिही भरबो, चल। हाँ, वही, चल। वही मारबो। खातू के चल, ले खोज रे। ले, 20 दिन लुकाए हुआ खातू के। अरे, नहीं रे, ये जग के साफ नहीं है। अच्छा, अच्छा बात है। और यार, समारू उधारू, ये क्या पट्टी वट्टी टाइप के, ये क्या धर रहे हो यार? अक्ति का आज दिमाग तक में डालबो एला। हाँ। आज पत्ती? अच्छा, अक्ति, अक्ति। हाँ, हाँ, अक्ति चलो उधर। सही जाना। चलो, तीन ये क्या होती है अक्ति बक्ति यार? चल, तुम सीखो, हाँ, चलाओ, चलो, हमरे संग आओ। चलो, चलो। चलाओ। हाँ, बताओ। जल्दी, जल्दी चलो, अपन, अपन खेत ले कुदार मारबो। दे भाई, कुदरी मोला रे। दे मोला। ये नहीं देती। दे भाई। ये कुदरी को दे ना तू यार। अपन खेत ले कुदार मारबो। दे रे गा, मैं खाना। दे ना, दे ना, दे ना। दो ना। दे मोला दे ना गा, मैं ले, चल गा, ही मारन दे। चल जा भाई, जा। पैरा ला। तभे नहीं लावने ला। मैं हूँ टूरा धाकड़ वाला, नाचे डौकी पी के दारू प्लेन, पिए हे टन, लाथे चकना सामान, डोकरा। कुदार तो मार, खातू छीट दे थोड़ा। अब तो खातू छिंचा के कुदार मारा गप जात हूँ, मतलब हूँ समारू बुधारू ले। चलो, मेरा काम तो हो जाती, तुम लोग वो करो अपना काम। काम हो गया तो भोंग राजा, भाग ओती बार। दे गा मोला, मोला दे। और दे देना यार, समारू को दे देना। ए, गिरा दे। रे, बने गिरे। जा, जा, जल्दी खन के आओ। जा जल्दी, सात कुदारी मार के आओ। तोर बिना मन नहीं माने वो। अब खातू छींच लेथों। तो रखे रखे। हो गया, वो टूरा ल दे हो जाता। और तो हो गया, अब टूरा ल दे देता। अरे मंगलू, आ तो। दे ना यार। हो गया यार मित्र। अब हम दोनों हो गए, मैं कुदार ला दे दे, हमर काम हो गया। अब चल हम पानी वानी छींच के आबो। चल। तो जा यार, अपन काम कर ले। हाँ, हाँ। चल मंगलू, जाते हैं भगवान, एम पानी डार दे, अउ ते का तोर इच्छा ते, ते मांग ले, तो पानी डार दे, ला दे ना का? इधर गोड़ चला तुम और। मारवा दे, रुक दे, हाँ। हाँ, तो मर भी नहीं दिखता। का मांगिस होही, बतावा तो तुमन। ये ठीक है होता, मेरे को भगवान के दिए तो मेरे पास सब कुछ है, हाँ, बट मेरे लिए एक फेयर एंड लवली दिवा देना। जा समारू, आता है तोर पारी। ए, बुधारू यार, बुधारू। मोर नाक भर लेकर मार दो। हे रुखराई देवता, मोला ना चार झन गर्लफ्रेंड देवा देते त मजा आ जाती। ए, मोर इच्छा ल पूरा करबे, नहीं तान साले तोर पानी नहीं। पहली फुर्सत में निकल। नहीं दूँ। हाँ, मोरो ला। मांगे हे भाई, बता ना यार, का मांगे, बता, बता। मैं नहीं बताती। बता ना। मैं चल बता। मैं मांगा हूँ fair and lovely. Fair and lovely में गोरिया गे। ए, का मांगे भाई, बता ना यार, उधारी। चार झन गर्लफ्रेंड। मार कस के बोल ना। चार झन गर्लफ्रेंड मांगे हंव। चार झन? दू दू झन बांटबो जी। नहीं, मैं उसमें काम नहीं कर रहा हूँ, मैं भगवान के दिए सब कुछ है। चल अब चलथन। चल, चल, ओ टूरा समारू हा, वो खन उन डरे होही, चल जाबो। चल। पूरा खेत खना गे। अब बाबू मोर पैसा दिया। अब यार मंगलू, होगे काम तो। होगे काम? अभी चेक कर। यहाँ का बाबू कहे खन देबे कहिके। तो सात कुदार मारल के हे, पूरा खेत खन देते रे। देख, मैं तोला बतावां। हाँ। मैं पाँच चार मारे हंव ना, त मैं कहे हंव दू बांटहूं कहिके अपन मन में, है ना? त फिर गलती से ना तीन मरा गिस भाई, हाँ। त मैं सोचे हंव सात में मार लेथंव, सोचे हंव, त दू गलती से मरा गिस हे। त फिर बाबू अब तैं तोर खेल खतम बेटा। अब मैं कैसे कर बेटा तोर, बेटा हे? नहीं, नहीं, दोस्त। हाँ, त फिर? कैसे कर बाबू पीटिही मोला। तोला ना, दी गरुआ सिंग ऐसे हुदेनही तोर पेट ला। अब कतका मुश्किल में खेत कमाई, सब दिही पानी डाल देथंव भगवान में। केजीएफ में के पूरा सोन चांदी लूटहूं भगवान। दतकी कन पानी में कुछ नहीं होय, एक पसर पाइप ला रे। देखा था शक्ति दे, नहीं देते ला। कुछ शक्ति नहीं है, फिर आए पानी। तोला का कहत हंव, का कहत हस रे निपोर, पाइप ला लगा कहत हंव, तब तो दूं शक्ति तोला। रुक अब। ले। अब खुश हो भगवान। हाँ, हाँ। अब वो शक्ति में केजीएफ के। जा बालक, तुझे केजीएफ की शक्ति देता हूँ। हाँ। हाँ, हाँ, ये तरह का केजीएफ की शक्ति। चल, अब जौन होगे तेन हो गे भाई, अब कैसे करब, अब चल, अब घर चलिए। हाँ, चल। यार, कोई बात नहीं। चल, बताही तो, चल। तो जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला कैसे लगी, सब ला कमेंट बताओ, वीडियो लाइक करो। अब एक्टिंग के बारे में बताएं संगवारी हो, आजे बनाए हन और आजे एडिटिंग करे हन सब कुछ, और आजे अपलोड करबो, आजे अपलोड करे हन, करबो ना है। थोड़ा अच्छा लगी तो कमेंट सेक्शन में बताहू। और वीडियो कैसे लगी तेला, और चैनल सब्सक्राइब कर बिल्कुल मत भूलो। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।